राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आपने बात हुणाऊं सावण महीना री, हरियाली तीज री बात केऊं। तो बू एक शहर हो, एक शहर बू तो एक सेठ जी रेवे। तो सेठां रे बू हात तो बेटा, हात ही बावां, एका एक लड़की। तो बू यूं कर असाढ़ रो महीनो आवे नी, तो असाढ़ रा महीना में असाढ़ हूनो रे बिन बाई रो ब्याव कर, ब्याव कर करान बू बिन बाई ने अच्छा घरां दे दी, परणान मेल। तो बू असाढ़ पछे हावण तो लागे ही है। तो हावण रो महीनो आवे जणा सावण सोमवारी आवे, हरियाली तीज ही आवे। तो बा लड़की पीर में रहती नी, तो ही सावण ना सोमवार करती, एन बू तीज ही, मोटोड़ी तीज करती, छोटोड़ी तीज करती। तो यूं करता करता बू तो बिन हारे मेली। तो माँ बोली, ए बेटा, मोटोड़ा बेटा ने कियो। कियो काई माताजी? के भाई आपरी एका एक बहन है, पहलो हावण है, अपर थार बहन ने घर लाओ। पहलो हावण वे तो ब्याण जी माथे भार हुए। तो वो मोटोड़ो बेटो कियो, वाह माताजी थे कियो तो लेवण जाऊं। सावण महीनो आयगो पहल पोती। तो वो लेवण वास्ते बेटो लेवणे गयो तो हाऊ न होरा बोलिया, आओ भाई जी, बैठो। तो के मारी बहन ने लेवण वास्ते। तो थाणी बहन तो मारे हावण लागोड़ो है, एन छो है एटी। तो के ब्याण जी केवे नी के भई पहल पोत रे, हाऊ माथे भार रेवे, पहल पोत हावण में रेवे तो। तो वा डोकरी बू की हमजे को भार हार में, के मैं तो कोई भार जाणू न कोई बोझ, मारी बहू अटी छो हेती। तो अब वो बेटो पाछो आयगो वनो। बिन भाई पाछो आयगो, डोकरी बेटो पाछो आय। कियो बेटा, तू खाली कीकर आयो? बेन ने लायो कोनी? कियो माताजी, कोई माडे थोड़ी लाईजे। हाऊ होरा मेले जणा वे, बाई हाऊ आगली बहू है। तो आगे बू हाऊ होरा मेलता नी, जणा जाती नी, हमें तो पूछे को, मन करे जणी भी रेन जाती रे। तो अब वो घर आयो, दूसरे बेटा ने कियो, बेटा हमें थू जा। हरियाली तीज आई, तो बा लाण पहल पोत बूटा काई करी के। अपार अट करी हरियाली तीज, तू जा लेवण वास्ते। तो वो डोडा बेटा ने मेलिया, तो ही हाऊ होरा मेली को नी। मेली जण कियो के बेटा, के हाँ, के मारी बेटी ने तो मेली कोनी हाऊ होरा। तू यूं कर, मैं हाथों बणाई दूं, तू पुगा ना जा, बढ़िया ड्रेस सिड़ाई दूं और हाथों मैं बणाई। मोटड़ा बेटा ने कियो। तो कियो माताजी बणाई दो, मैं तुम्हारी बहन ने पुगाया हूँ, राजी राजी ले जान, हाथों पहुंचान आई। तो वो बढ़िया बा माँ हाथों बणायो, बणान बढ़िया ड्रेस सिड़ायो, सिड़ान बेटा ने विदे कर रे। तो आगे पग पळे जावता बू। बेता बेता जावे, रस्ता माई बिन हारो आय। तो कियो नी वे तो अटे थोड़ी दूर विश्राम कर ला, चा पानी पी ला, पछ धके वेन रे जाता, पछ जावा। हारे रुक्यो बू। तो वे कोई के जीजो सा आया, कोई के बहनोई सा आया, कोई के जवाई सा आया, लाड कोड करे। तो पगा पाळा बू मोड़े ही जाता, हटके कट जाऊं ने। तो बू बे चा पानी बणाई, रोटियां जिमाई। वो तो आपरी बहन ने भूल गो। अड़ने कई करे बू बा हावणी तीज। एन बिने व्रत करिड़ो लड़की रे। बिने व्रत करिड़ो तो बे छे ही बू जेठाणिया, बे नणदा, नणदिया, अड़ोसणिया, पड़ोसणिया हेंग बू नाडी रे तळाव में जाती ने आगे। उठ जावती जको हिंडा खावती, कोई शंकर भगवान ने मनावती, अतना चीणा भिंजोवती, जण सुबह चीणा ले जावती नी। तो बे बू बोरड़ी रे कांटा रे माइन पोवती। आगे माई करती बू हावण आवती ने हरियाली तीज, जण माई बूट कांटा रे माइन छुबावता काई बे चीणा तीज रा। तो बू बे तो आपरे कोई रे कने चीणा लियोड़ा, कोई कने बीरा लियोड़ा, कोई शंकर भगवान ने मनावे, कोई हिंडा खावे। एन हावणी तीजणिया देखी वे तो हरा ड्रेस पेरने, हरी चूड़िया पेरने, तो बू बे कोड करे अन्ना पी तीज रा। कोई रे लाल सूट पेरने, कोई रे लाल चूड़िया पेरने, तो बू तीज वे नी, उण दिन हर जेड़ो कपड़ो नी फेरणो चाहिजे। के तो हरियो भरियो, अन के लाल, रातो मातो। ए फेरणा चाहिजे, तीज माता पसंद घणी वे। तो बा लड़की बोली बेटा री बहू बिने डोकरी रे, कियो माजी, ए छेऊ ही जेठाणिया जावे, आड़ोसणिया पाड़ोसणिया जावे नाडी रे तळाव माथे। ए झूला झूले, महादेव डोकरा ने मनावे, तो मैं ही जाऊं। के बेटा तू कयो जठू जाती, तू तो कयो जठू जाती री, तू किकर जाई के? तू यूं कर, पीवणा पीस के घटी मांड। तो बू आगे हऊ और कहता ज्यूं करती बवा। तो कियो 10 किला तो ले ले बाजरी, अन 10 किला ले ले जवार कोडियाली। जको तू पीस दे 20 किला, तो आतना छेऊ बेटा, छेऊ बवा, अन बा निवतो दे दे, अन आपां रे घरे जिमावा। तो बा लड़की हमजणी बू, बा लाण माल मोटियार, बा बू घटी मांडी। बाजरी धमाड़ धमाड़ पूरो दिन बज्यो जिते 10 किला तो बाजरी पीस दी, अन 10 किला बू बा जवार पीस। हमें पीस आतन पोरा भले लुगायां जावे ठाकुर जी मिंदर, भजन भाव करे, ए छोटी छोटी छांटा पड़े मायने, नैनी नैनी छांटा भरे ही है बू, हावण महीना रे मायने तो लेरिया भिंजोवे, कह नी के हावण में दड़का आवे बेता ही, ज्यूं बू थोड़ो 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 में भरे, अने चांद उगे जण रोटी जीमे, थाने ठा ईज है। पहला जीमे को। तो बे हेंग सहेली भेळी हुई जावे ठाकुर जी मिंदर में, कियो भजन भाव करां। अन उठे हालां जको अलबत चांद उगी नी, जिते चांद उग। तो बा बोली, ओ माताजी। हऊ ने के माताजी, माताजी कहन बतलावे, पण बा हऊ जी हेज नी राख जणे। तो कियो माताजी, हेंग जावे, देराणिया, जेठाणिया, आड़ोसणिया, पड़ोसणिया, भजन भाव करने वास्ते। अन मैं ही जाऊं ठाकुर जी रे मिंदर। के बेटा तू तो गीड़ जेड़ी ज। तू कह दियो जण गीड़ जेड़ी छे, रसोड़ा में जाओ, रोटियां बणाओ के दाल बणाई दो। अन जितो आटो है जितनी रोटियां पोय। तो बा लड़की लाण मन में होच्यो रे भला भगवान केड़ा काम करिया, तीज रो व्रत करियोड़ो। ए हऊ जी तो नी तो नाडी रे तळाव माथे मेली, नी मिंदर मेले, पण भाई मारा करम में ए तीज माता एड़ो मैं कांई गुनो, बा मन में करे। हमें बू बे तो आपरे गीड़ी हगली मिंदरा में, देराणे जेठाणे। आ जो हमजदार लड़की बू, बढ़िया दाल चोपड़, आदण छाड़, अन देगड़ो भरीड़ी रांध। देगचो भर रांध न मेल दी। तो धीरणा रा धापा घणा ही घर में बू, तो रायतो बणाई दे दही रो। कियो भाई इकावणा खोली लाणिया, तो होरा खोली। इत्ती दियादार बू बा। हमें तो कियो है तो कही थे जाओ, मैं क्यों लार रहूं, मैं तो हाथे हालूं। तो बू बे आपरे बढ़िया बणाई दिया भोजन। एक लास्ट में आटो बचियो नी, बिन तो बाटियो कर दियो। कियो रे वो आटो पड़ियो तो करो कांई करां, एक छोटो बाटियो बणाई, बाटियो बणाई दियो बू। हमें बे चांद उगो, हेंग घरे आयगी। तो हऊ जी निवतो दियोड़ो हेंगा रे घरे। कियो बेटा अठे ज जीमजो न अठे इकावणा खोलजो। आज तीजणिया हो थे। तो बू बे हेंग तो आपरी बेटियां, दोईता, जवाई, बेटा, बेटा री बवां, सबां रे बीच में बैठ, माजी बीचे बेगा। अन बढ़िया बू, ओ मूण भरियोड़ो घी, आगे बिलोण करता जण मूण ही भरता। बा तो आपरे बढ़िया काढ़ भगोला में घी खने ली, 2 किला देसी शक्कर मंगा। हमें बू सबां ने पुरसे। कुण? बे हऊ जी। मूठा भर भर तो बेटा ने घाले शक्कर, अने घी गिलोड़ियों कूड़े। के बेटा चूरमो करो, जीमो। तो बू हातू ही बवां ने जिमाई दी, छेऊ बवां ने। बेटा ने जिमाई दिया, दोईता जवाई हेंग जीम। बा उडीके के मने कणा जीमनो केवे। बा लाण नवी बीनणी, हमें बा केवे तो कांई के। तो बा हेंगा ने जीमा जुटा रिया, आप ही जीम ली, लारे एक बाटियो बचियो। उन माथे बू तेल रो तड़को देवे नी, ज्यूं बिन बाटिया रे माथे तेल रो तड़को देवे नी, ज्यूं दे, केवल बेटा थू जीम। बा थाली लेन जीमन लागी। एन क्या हाऊ बोली, के बेटा, इतनी बेगी कीकर जीमने बेवे? के जणा माजी? के जणा काई, जाओ जूठा बर्तन मांजो। तो वो आगे थाने ठा ईज, बानी हूँ मांजता। हुका धूड़ा हूँ के बानी हूँ। हमें सर्फ हूँ धोवां, पहले धोवता कोनी। तो बा लाण हेगली ठाव ठीकरा भेळा कर एन बा जान मांजे बाहर बैठी बैठी। मांज मंजान पाछी आवे। तो भगवान री कृपा हुई, देखो बू बा लाण माथे, जो वो बाटी मिनी लेन जाती री। बा पाछी आई, चूल्हा लार देखे न बाटी ही कोनी। बा बू कियो रे, हमें अपणा कर्म ही अड़े छे। आपां किन दोष देवां के? के आपां किन दोष देवां? हमें बू यूं कर दिन बदगो। बे आपरे जगह जगह ठाए ठाए हगळा हुई। बेटा, बेटा री बवां, पड़वार माई हुईगी। ऊपरे माळिया माथे जो बू जवाई, दोईता, बेटियां, बा लाणा में कठे हुवे? बिने जगह ही कोनी। बुनो धणी बू महीनो ही कोनी बारे गियोड़ो। कोई काम धंधो देतो ही आवे बू। तो वो छोटो बेटो कठे काम धंधे गियोड़ो। बा बू एक आंगणा में छोटो रूंखड़ो लागोड़ो। बा माचो ढाळ एन बिने हेटे हुती बा रोवे। हुती हुती के ए तीज माता, एड़ो मैं काई बुरो बिगाड़ करियो। मैं हारा रे माई तो पेल पोती तीज रो व्रत करियो। नी तो मने रोटी हाथ आई। एने सुबह री भूखी न तिरी मैं काम धंधो हेंग दिन करूं, तोई मारे हाऊ मने रोटी जिमाई को। सुबह री 4 बजे नी बू बा रोवे, नींद किने आवे भूखी ने। एन के बू एक रूंकड़ो, रूंकड़ा नीचे हुती झिरमिर झिरमिर मेह बरे। रूंकड़ा नीचे हुती के सर्प देवता गोगो जी नीरिया। गोगो जी नीरिया अन के बा हाथ जोड़िया। ए गोगो जी महाराज, मारा हाथ मती खाजो, पाव मती खाजो। है के मारा हाथ ही मती डसजो, एन पाव नी मती डसजो। मारे दांता बिचली जीभ थे खाय जो मैं हटके मर जाऊं के। मैं तो के मरिया में हूँ कोई जिया में। मरेड़ी जेड़ी हूँ, मैं तीज माता रो व्रत करियो। एन मारा हाऊ जी इतो मारो अपमान करियो। नी तो मन पीर भेजी, एन नी मारा पीरिया मारा टाया। आ सके कोनी भाई, आणो चाहिए के, बा मन में करे। के गोगो जी महाराज बू बे नीचे आवे बिन डाल मातू। के तीज माता एकदम प्रगट हुई। तीज माता प्रगट हुई, एन के कियो, ए गोगो जी महाराज, होजटी। के बा देखियो लड़की, के थे कुण हो? के मैं थारी तीज माता हूँ। छोटकड़ी तीज माता हूँ मैं। एन के बू बा पगां पड़ी रोन। कियो ए तीज माता, आपरो मैं व्रत करियो, नी तो मैं इकावणो खोलियो। एन मैं भूखी हुती न मैं बळ कठे तीज करी थाणी। तो कियो बेटा चिंता मती कर, थार जेड़ी तीज तो मैं पांचू छऊ ही नी करी। तू मार तीज बढ़िया करी। हाव निरगी हुती। के तो इगेस रो व्रत करे। के थू करी। इगेस रो व्रत करे जण दूसरे दिन खुले। एन थू सुबह उठे नी, जण मने भोग लगा। मैं मान लेऊं। तो थने सर्प क्यों डसे बेटा? तू तो मारी भगतण है। गोगो जी महाराज ने कियो, आप अलोप है जावो, आ मारी भगतण है। तो कियो बेटा मांग, थने तूठूं। तू मांगी नी जो कोई थारे मैं हाजर करूं। तो कियो, ए तीज माता, मारो अमर सवाग राखजे। ए के मारो अमर सवाग। एन मारो पीर हरियो भरियो। ओ मांगू मैं, दूजो की नी मांगू। तो कियो बेटा, ओ थारो अमर सवाग। तू करिया जाजे। एन थारे पीर माई लीला लेर करूं, जको मेल मालिया सब थारे पीरिया होरा करे। तो वो देखो भरत तो उठे करियो, एन पीरिया होरा वे देख घरे। तो कियो बेटा चिंता मती कर, मारी बड़ी बहन आवे भादवा में, मारू 15 दिन पछे, जो बुनो व्रत थू कर, कजली तीज आवे नी बा, उनो व्रत कर लेजे। तो थू थारे व्रत कठे करेला? थार पीर में। उजमणो करे नी, थार पीर रो घरो करजे, थार पीर में उजमणो करजे। एन थन्ने मैं दोनों बहना राजी रेवा, जिंदगी भर जी नी जीते थारा अमर सवाग। आ मारा आशीर्वाद है। बा लड़की राजी हुई। ओहो, वास्ता रे माई तीज माता तो तीज माता ही है। हमें बू बा राजी हुई, दिन उगो बा तो आपरे, एन आछी तरी कावणो खोलियो। एन दूजे दिन भाई आय लेवण वास्ते आयो। तो हाऊजी कियो, हमें ले जाओ राजी राजी। तो थारा आंटा हा जका काढ़ लिया। हमें बा आपरे भाई हाथे रवाने हेन जाती। हमें घरे आवे बू न लीला लेर हेगा घरे तो। तीज माता तूटी। एक तीज माता बाने तूटे जेड़ा सकल नी, बिने रूठे जेड़ा किनी मती रूठजो। तो बिने तूटा नी जेड़े सकल नी। हमें घरे जावे बू हरिचंद दवारा लागोड़ा तो कियो रे, पर घर कियो है? वो भाई बू चकनो बकनो हो। कियो बेन, मैं तो जाणूं ही नी, ठिकाणो ही नी के। कियो घर, मने तो की ठा ही नी पड़े। के बेन ने बात याद आई। ए बीरा, के हाँ। आपां रे लीला लेर तीज माता करिया। ए बेन, किकर करिया? जण बा मां सब बात बताई भाई ने। जण भाई रे यूं आयगा के रे आपां रे एकाएक बेन, छोटी बेन, एन ब्याण जी इतो आंटो लियो, एन मारी बेन भूखी। तो बा हाऊ ने नी दोष देवे बू। काई केवे के भाई हाऊजी भूखा राख्या, जण आपां ने तीज माता मिली। न्या कठूं मिलती? इतनी लड़की समझदार बू। हमें बू घरे जावे लीला लेर, जण कियो भाई ओ हामलो अठे मने हिलाण लागे, ओ मकान आपां रो ज। आ तीज माता बणायो। धके जान देखे बू तो इतो गरीब घर हो जको, गरीब घर जको एड़ा बढ़िया तीज माता, होनो गेणो हंगारे हातू बवां रे फेरने, मां देखी वे तो सेठाणी है जूं। ए मेल माळिया बणिया, एन हामी दौड़न गया, मारी बाई आयगी, मारी बाई आयगी। तो मां न भोजायां ने कियो, बाई, मारे तो घरे अचानक ही काट की लीला लेर बाई जी हो। तो काई कियो, माताजी, ओ पिताजी, भाई भोजायां, आपां री तीज माता आपां ने तूटी। के बेटा, किकर तूटी? म्हां तो कोई बरत ही नी करियो। जणा मां न बात बताई बा हगळी। ठेठूं, है ना, राजी या मां न बाप न भाई, भोजाई, भोजायां, भतीजा, भतीजियां। के रे वास्ता बाईसा वे तो एड़ा कठे बाणा न कठे उठाणा। जणा बू 15 दिन आई कजरी तीज। जण बाई करी, बिनी भोजाई करी। एन बा लड़की आछी तरह उजमणो कर दियो बू। एन इतनी तीज माता ने उजागर करी पूरा शहर रे मायने, पूरी नगरी में। कियो तीज माता इतनी तूटे, अन धन रा भंडार भरे, अमर सवाग राखे, लड़की करे तो बिने अच्छो घर बर मिले, कंवारी वे तो, पणियोड़ी करे तो अमर सवाग वे, अन धन रा भंडार भरे। एन तीज माता आपां ने घणो ही, ए तीज माता घणो घणो देजे, अन धन रा भंडार भरजे, अमर सवाग राखजे, एन सब श्रोता ने घणो घणो देजे। राम राम सा। अठे मारी बात पूरी हुई। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।